एक दुनिया है जिसमें हम जिंदगी बसर करते हैं, लेकिन अजीजों आपने अपनी एक दुनिया बना रखी है। वो एक अलग दुनिया है जो आपकी दुनिया है। हम सब ने ही अपनी एक दुनिया बना रखी है जिसके अपने कुछ असूल हैं, कुछ ज़ाब्ते हैं, कुछ कानून भी हमने बना रखे हैं। उस दुनिया के बादशाह हम खुद होते हैं। उस दुनिया में चंद लोग शामिल हो सकते हैं और चंद लोग जो शामिल नहीं हो सकते वो हैं जिन्हें हम कबूल नहीं करते। अजीज़ों मसीह में आप सबकी सलामती हो। कैसे हैं आप? मुझे उम्मीद है कि ये प्रोग्राम्स आपकी ज़िंदगी में बाइस बरकत ठहर रहे होंगे और कुछ कमेंट्स भी मैंने पढ़े हैं, तो आप सबका शुक्रिया जो इन प्रोग्राम्स को पसंद कर रहे हैं। मैं खुदावंद की शुक्रगुजार हूँ कि उसने ये ख्याल मुझे बख्शा और मैं इन प्रोग्राम्स को कर पा रही हूँ। अजीज़ों ज़िंदगी कहा जाता है ना कि फूलों की सेज नहीं, लेकिन मैं कहूँगी अगर फूलों की सेज नहीं तो कांटों की सेज भी नहीं है। बहुत कुछ इसमें अच्छा है और बहुत कुछ इसमें कह सकते हैं कि मुश्किल है, ख़राब कुछ भी नहीं है। यानी अगर तजुर्बात ना हो तो ज़िंदगी गुजारने के ढंग हम सीख नहीं सकते। तजुर्बात और कलाम का होना, ये इन दोनों का जब इम्तिजाज हो जाता है तो फिर हम ज़िंदगी जीना शुरू करते हैं, ज़िंदगी को गुजारते नहीं। मैं उम्मीद करती हूँ कि आपको ये सारे टॉपिक्स अच्छे लग रहे होंगे, लेकिन अगर आप इसमें कोई भी टॉपिक शामिल करना चाहते हैं तो ज़रूर अपनी राय आप दे सकते हैं और अगर कोई सवाल हो तो वो भी आप पूछ सकते हैं। पिछले प्रोग्राम में हम बात कर रहे थे कबूल है, कबूलियत की बात हो रही थी कि हम कबूल करना कैसे सीख सकते हैं और क्यों ज़रूरी है कि हम कबूल करें। हम कबूल नहीं करते तो क्यों नहीं करते, उसकी वजह क्या है। मैं चंद बातें और आपसे इसी हवाले से शेयर करना चाहती हूँ कि एक दुनिया है जिसमें हम रहते हैं, ज़िंदगी बसर करते हैं, लेकिन अजीज़ों आपने अपनी एक दुनिया बना रखी है। वो एक अलग दुनिया है जो आपकी दुनिया है। हम सब ने ही अपनी एक दुनिया बना रखी है जिसके अपने कुछ असूल हैं, कुछ ज़ाब्ते हैं, कुछ कानून भी हमने बना रखे हैं। उस दुनिया के बादशाह हम खुद होते हैं, कोई और नहीं होता। उस दुनिया में चंद लोग शामिल हो सकते हैं, चंद लोग शामिल नहीं हो सकते, और चंद लोग जो शामिल नहीं हो सकते वो हैं जिन्हें हम कबूल नहीं करते। वो अपने हों बेगाने हों वो मैटर नहीं करता, लेकिन क्योंकि हमारी दुनिया में उनके लिए कोई जगह नहीं है तो वो उसमें दाखिल नहीं हो सकते। लेकिन फिर भी वो इसी दुनिया में रहते हैं और साथ साथ भी चलते रहते हैं, क्योंकि वो हमारी दुनिया में यानी दिल की दुनिया में शामिल नहीं है, लेकिन शायद वो होना चाहते हों। खैर, हमारी तरफ से तो इजाज़त नहीं होती। कभी सोचा है आपने, हमारे इस दिल की दुनिया में खुदा भी आना चाहता है, इसलिए तो वो दरवाज़ा खटखटाता है और हम अपने प्यारों के साथ अपनी दुनिया में मगन, बहुत मगन होते हैं। हमें दरवाज़ा खटखटाने की आवाज़ तक सुनाई नहीं देती। कभी अकेले खामोश बैठकर खुदा के प्यार के बारे में सोचिए।
یہ اسی کا دم ہے جو ہمارے جسموں میں روح کی مانند ہمیں زندگی کی صورت دے رہا ہے. اسی کا دم ہے. خدا نے جب انسان کو بنایا تو اس کے نتنوں میں زندگی کا دم پھونکا. یہ اسی کا دم ہے جو روح کی صورت ہمارے پاس ہے، ہمارے پاس امانت کے طور پہ کہہ سکتے ہیں، جو دنیا میں آیا ہے، بدن کی صورت میں زندگی بھی گزار رہا ہے. اسی کا دم ہے. بدن میں ہماری زندگی کا باعث ہے، لیکن یہ بدن فانی ہے. یہ بات ہمیں نہیں بھولنی. اس پروگرام کا نام ہے ریٹرن ٹکٹس. ہمیں مکمل طور پر ٹکٹ نہیں ملی ہے، یک طرفہ ٹکٹ نہیں ہے ہمارے پاس، کسی کے پاس بھی، کہ بس آئے ہیں تو یہیں رہیں گے، کہیں جانے والے نہیں ہیں. نہیں، جانا ہی ہے. مگر روح کے بغیر جسم جو ہے وہ مردہ ہے، اور روح کی پرواہ کرنا ہماری ذمہ داری ہے، کیونکہ مردہ جسم دفن کیے جاتے ہیں اور کچھ ان کی حیثیت نہیں ہے. پھر کلام میں یہ بھی لکھا ہے کہ یہ جسم خدا کی ہیکل ہے، جس میں خدا رہتا ہے ہمارے روح کی صورت میں. تو ہم اس ہیکل کو صرف اوپری طور پر سجا نہیں سکتے، بلکہ اندرونی طور پر اس کی صفائی بھی بہت ضروری ہے. بہرحال بات ہو رہی تھی قبولیت کی. بے شک خدا ان کا کلام ہمیں سکھاتا ہے کہ ہم جسم کی بناوٹ بھی خدا کی مرضی کے مطابق نہیں، اس پر چیلنج نہیں کر سکتے. جسم کی بناوٹ خدا کی مرضی کے مطابق ہی ہوگی. اس کی ترتیب بھی جو دی گئی ہے وہ خدا کی مرضی کے مطابق ہوئی ہے. کبھی کبھی ہم اپنے جسم کو بھی قبول نہیں کرتے، ہم اپنے فیچرز کو بھی قبول نہیں کرتے. تو سوچئے تکلیف کس کے لیے ہے؟ قبول نہ کرنا تکلیف کس کے لیے ہے؟ مثال کے طور پہ مجھے اپنی آنکھیں پسند نہیں ہیں، میں بہت موٹی ہوں، میں بہت پتلی ہوں، میں بہت سانولی ہوں، میرا رنگ بہت ہی گورا ہے، اتنا گورا نہیں ہونا چاہیے تھا، تھوڑا سانولا ہونا چاہیے تھا. اس طرح کی باتیں ہم روزانہ زندگی میں کرتے رہتے ہیں، یعنی کہ ہم قبول نہیں کرتے ہیں جو ہم ہیں. تکلیف کس کو ہے؟ جس کو آپ بتا رہے ہیں اسے کوئی تکلیف ہوتی ہے اس سے؟ مجھے نہیں لگتا. اس کو کیا تکلیف ہوگی؟ کسی کا قد چھوٹا ہے، کسی کا قد لمبا ہے، لیکن خدا کا کلام ہمیں سکھاتا ہے کہ اس نے جیسا ارادہ کر لیا وہ ویسا ہی جسم عطا کرتا ہے. تو پھر ہم اس جسم کو بھی قبول نہ کر کے ایک تو خدا کی نافرمانی کرتے ہیں، خدا کو ناراض کرتے ہیں کیونکہ اس نے دیا ہے، اور ہم اس میں ہی کمیاں نکالتے رہتے ہیں اور پھر خدا کو ناراض کرتے ہیں. کیونکہ اگر آپ نے کوئی چیز دی ہو کسی کو اور اس میں کمیاں نکالی جائیں کہ یہ بھی ٹھیک نہیں ہے، وہ بھی ٹھیک نہیں ہے، یہ بھی ایسا تھا، یہ بھی ویسا تھا، تو آپ کو کیسا لگے گا؟ سمپلی اچھا نہیں لگے گا، کیونکہ آپ نے تو بڑے پیار سے دیا ہے نا. تو خدا نے جب ہمیں جسم دیا ہے تو بہت سوچ سمجھ کے دیا ہے، اپنی مرضی کے مطابق دیا ہے. تو ہم اس کی مرضی کو رد کر رہے ہیں، ہم قبول نہیں کر رہے ہیں، تو پھر اپنا نقصان کرتے ہیں. تکلیف میں رہتے ہیں، ہر وقت ڈپریشن میں رہتے ہیں کہ یہ ٹھیک نہیں ہے، ماں تو چلا جاتا ہے لیکن یہ ٹھیک نہیں ہے، تھوڑا سا اور میں ایسے کر لوں پھر جاؤں گا، یا ایسے ہو جائے پھر جاؤں گا، یا یہ ہو جائے وہ جائے. مطلب اپنے آپ کے اندر کمیاں نکال کے ہم خدا کے مقصد کو بھی کمزور بناتے ہیں. کیونکہ اس پر بھی ہم بات کریں گے کہ جو ہمیں زندگی ملی ہے وہ بے مقصد نہیں ہے، کسی نہ کسی مقصد کے لیے ہمیں زندگی بخشی گئی ہے. ہم اپنے ماں باپ سے بہت پیار کرتے ہیں کیونکہ ہم ان کا بدن کا حصہ ہوتے ہیں، انہی کے بدن میں سے ہمیں بدن ملتا ہے، تو اس لیے ہم ان سے بہت پیار کرتے ہیں. اپنے باپ خدا کو کیسے بھول سکتے ہیں؟ سوچئے کیسے ممکن ہے کہ وہ خدا جس نے ہمیں جسم دیا ہے اس کو ہم ٹوٹلی بھول چکے ہیں اور اپنے جسم کی برائیاں کرتے ہیں، اپنے خد و خال کی برائیاں کرتے ہیں اور قبول نہیں کرتے. لیکن اپنے ماں باپ سے
जो जिस्मानी तौर पर हमारे माँ बाप हैं, वो काले हैं, गोरे हैं, लंबे हैं, छोटे हैं, जैसे भी हैं, उनसे हम प्यार करते हैं क्योंकि उनके बदन का हम हिस्सा होते हैं, उनसे खून का रिश्ता होता है। तो खुदा से कौन सा रिश्ता है हमारा? रूहानी रिश्ता। उसका दम है जो हम में है, ये जिस्म भी उसी ने दिया है। आइए सीखते हैं कि अनदेखे खुदा को हम कैसे प्यार करें और उस प्यार का इकरार कैसे करें। हम अपनी इस दुनिया में उसे अव्वल दर्जा कैसे दें और कैसे हम उन लोगों को कबूल करें जो कि हमारे साथ चलते जा रहे हैं। बेशक उनमें बहुत सी कमियां हों, बेशक उनमें बहुत सी बुराइयां हों, हम उन्हें कैसे कबूल कर सकते हैं? कैसे कबूल किया जा सकता है? एक दफ़ा उन्हें कबूल करके देखिए, आपके लिए आसानी पैदा होगी और उनके लिए भी आसानी पैदा हो जाएगी। वो बिल्कुल वैसे हो जाएंगे जैसे आप चाहते हैं। बेशक मैंने पहले भी इस प्रोग्राम में कहा था कि हम किसी को बदल नहीं सकते, लेकिन हम अगर उसे कबूल कर लेंगे तो हमारी कबूलियत की वजह से उसकी ज़िंदगी में तब्दीली आ सकती है। वो तब्दील हो सकता है, वो वैसा बन सकता है जैसा आप चाहते हैं। बस रोज़ उठते और सोते वक्त आपने खामोश बैठकर चंद घड़ियां अपने पैदाइश के अमल से लेकर अब तक की सारी बरक़ात को याद करना है। सारी बरक़ात को याद करना है। याद करना है कि हम सारी नाफरमानियों के बावजूद खुदा को कबूल हैं। खुदा हमें कबूल करता है, इसीलिए हमसे प्यार भी करता है। कभी ऐसा हुआ है कि बहुत सारे लोगों ने बहुत से गुनाह किए हों तो खुदा बोले बस आज से मैं सूरज देना बंद कर रहा हूं? ऐसा नहीं हुआ। दिन होता है, रात होती है, शाम होती है ताकि हम आराम करें। फसलें उगती रहती हैं, फूल खिलते रहते हैं, हमें रोज़ की रोटी मिलती रहती है, यहाँ तक कि ये सांसें भी अब तक चल रही हैं। अजीज़ों, वक्त बहुत नज़दीक है। अपनी रूह की आवाज़ को सुनिए। आपका रूह चाहता है कि रूह कुद्दुस की हिदायत से ज़िंदगी गुजारी जाए। अपनी दुनिया रंगीन बनाने की बजाय खुदा की बादशाही की तैयारी में शामिल हों, ताकि जब वो हमें लेने आए तो हम शर्मिंदा ना हों। खुदा उनसे प्यार और रिश्ता हमारे दिल की दुनिया को सजा सकता है। तमाम फिक्रें, परेशानियां भाग सकती हैं, बहुत सी बरकतें आपको मिल सकती हैं। पूरे ईमान से मांगते रहिए और खुशी को बांटते रहिए। एक दूसरे को कबूल करें, उसे कबूल करें जो आपके पास है, वरना जब वो चला जाएगा तो आपको उसकी कमी बहुत खलेगी। आपको उसकी कमी बहुत ज़्यादा महसूस होगी। वो जैसा भी है, उसमें कोई भी कमियां हैं, वो आपके पास तो है, वो आपके साथ तो चल रहा है। यही वक्त है कि उसे कबूल किया जाए। अपने अंदर जो भी कमियां हैं उन्हें भी कबूल कीजिए और खुदा से ताकत मांगिए। ये जिस्म कोई हैसियत नहीं रखता। अगर आपकी रूह खुश है, मुतमईन है, तो आपकी रूह का पैगाम दूसरी रूहों को मिलेगा और उन सब के लिए आप सबसे ज़्यादा हसीन होंगे, सबसे ज़्यादा प्यारे होंगे। और फिर माँ बाप के लिए तो आप हमेशा प्यारे हैं, बहन भाइयों के लिए तो आप हमेशा प्यारे हैं, दोस्तों के लिए तो आप हमेशा प्यारे हैं। लेकिन फिर आपसे कहूँगी, कबूल करना सीखें। आइए थोड़ी देर खामोशी से खुदावंद की तरफ ध्यान लगाएं। ऐ खुदावंद, ऐ प्यारे खुदा, हम यकीन रखते हैं, ईमान रखते हैं कि तू यहाँ मौजूद है और तू जिंदगियों में काम कर रहा है। ऐ खुदावंद, तेरा पाक रूह
ان تمام روحوں کو تقویت، طاقت، اطمینان، شفا بخشے، روحانی تسلی ہوا پیارے خداوند۔ ابلیس جو ہمارے اطمینان کو کھینچ لیتا ہے، ہمیں بے چین روحیں بنا دیتا ہے، اے خداوند تیرا پاک روح اطمینان کو واپس لے آئے، اور ان تمام روحوں کو جو اس وقت ہمارے پروگرام کو دیکھ رہی ہیں، سن رہی ہیں، وہ کہیں بھی ہوں، دنیا کے کسی کونے میں ہوں، انہیں اطمینان اور تسلی اور تشفی اور شفا مل جائے۔ اے پھر خداوند جو روحیں زخمی ہیں کسی کی باتوں کی وجہ سے، کسی کے رویے کی وجہ سے، اے پھر خداوند کسی کے برے سلوک کی وجہ سے، کسی بھی وجہ سے، انہیں بھی آرام بخش۔ اے خداوند ان روحوں کو تیار کر تاکہ یہ باقی اور روحوں کو تیرے کلام کے لیے تیار کریں، تاکہ روحانی غذا حاصل کر سکیں۔ تیرا کلام ان تمام دلوں میں بیج کی طرح بویا جائے اور بہت سی فصل لانے والا ہو۔ اے خداوند ہم سب کو قبول کرنا سکھا، تاکہ ہم دل سے اس دنیا میں رہتے ہوئے ایک دوسرے کو قبول کرتے ہوئے آگے بڑھیں، اور ہاتھ سے ہاتھ ملا کر باقی لوگوں کے لیے باعث برکت ٹھہرے۔ جو کچھ مانگنا بھول گئے ہوں وہ عطا کر، یسوع مسیح کے وسیلے سے مانگتے اور پا لیتے ہیں، آمین۔ عزیزو اپنا بہت خیال رکھیے گا۔ گاڈ بلیس یو۔ Do not forget to like the video, subscribe BTL TV, and press the bell icon to receive notifications. Jesus is the light of the world.